चाचे दियां गप्पां शप्पां चाचे दियां। ओ चाचे दियां। चाचे दियां गप्पां शप्पां चाचे दियां। ओ चाचे दियां गप्पां शप्पां चाचे दियां। ओए गप्पां चाचे दियां, गप्पां शप्पां चाचे दियां। ओए गप्पां चाचे दियां। स्वागत ऐ साढ़े इस कार्यक्रम च जिसदा नांऽ ऐ गप्पां चाचे दियां। साढ़े पैह्ले एपिसोड च तुसेंगी साढ़े बसंत बजोगी होरें दस्सेआ हा कि ब्याह् दे बिच जेह्ड़ा जागरण होंदा, ओह्दा केह् म्हत्तव ऐ ते कदूं कदूं जागरण कीता जंदा हा। अज्ज अस गल्ल करा करने आं घोड़ियें पर, कि ब्याह् च घोड़ियां बी गाइयां जंदियां न। दस्सी ओड़चै, साढ़े अज्ज दी जेह्ड़ी पीढ़ी ऐ ना, उ'नेंगी ना सुहागें दा पता होना, ना घोड़ियें दा पता होना। घोड़ियां केह् होंदियां, सुहाग केह् होंदे, लेकिन इस विशे पर लोऽ पाङन बसंत बजोगी होर। ते आओ, गल्लबात करने आं। बजोगी जी, थुआढ़ा स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रिया केवल जी तुं'दा। अज्ज तुस दस्सो कि घोड़ियां केह् होंदियां न? केवल जी, घोड़ियां जेह्ड़ियां कि एह् बी ब्याहें च गै गाइयां जंदियां न। जी। एह् बी जागता दा ब्याह् होऐ ते तदूं गै गाइयां जंदियां न। पर घोड़ियें दे इलावा अज्ज अस गल्ल करगे सुहाग, जेह्ड़े सुहाग गीत होंदे हे। की जे सुहाग जेह्ड़े हे, पिछली असें जागता दे ब्याह् दी गल्ल कीती, जी, जी। ते अज्ज अस गल्ल करगे अपने कुड़ियें दे ब्याह् दी। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। ते कुड़ियें दे ब्याह् च जेह्ड़े केवल जी अपने सुहाग गाए जंदे न। सुहाग जेह्ड़े ओह् कदूं कदूं गाए जंदे न? ओह् ते शुरू कोला गै गाए जंदे न कि जदूं कुड़ी दी कड़माई होंदी ऐ, ओह् बक्खरा सुहाग होंदा, जदूं उसी मैंह्दी लगदी ऐ, अदूं बक्खरा सुहाग होंदा, बेदी च गाने आह्ले सुहाग बक्खरे होंदे, बिदाई च गाने आह्ले सुहाग बक्खरे होंदे। बक्खरे होंदे, जी। ते एह् साढ़ी इक डुग्गर संस्कृति दी इक ऐसे रीति रिवाज न, ऐसी परंपरा ही, ऐसा विरासत ऐ साढ़े कोल कि जेह्ड़ी अस बल्लें बल्लें हून एह् लुप्त करा दे आं। और एह् लुप्त होंदी जा दी ऐ, की जे अस डोगरी बोलदे गै निं। जी, जी। अज्ज दा ब्याह् जेह्ड़ा में पैह्लें बी दस्सेआ हा कि अद्धे घैंटे दा रेही गेआ। पैह्लें भामें कुड़ियें दा ब्याह् होंदा हा ते भामें जागतें दा ब्याह् होंदा हा, म्हीना म्हीना ब्याह् होंदा हा, लोकें गी पता लगदा हा कि फलाने दे घर ब्याह् ऐ। हून ते पता गै निं लगदा। ते अस अपने कल्चर गी जेह्ड़ा कि छोड़ियै ते बगाने कल्चर आह्ले पासै जा दे आं। जी, जी, बिल्कुल। यानी कि वैस्टर्न कल्चर आह्ले पासै। साढ़ा डुग्गर कल्चर जेह्ड़ा बड़ा रिच कल्चर ऐ। जी, कोई शक्क निं इस च। और डोगरी मातृभाशा साढ़ी इन्नी मिट्ठी ऐ केवल जी, कि आखदे ना मिश्री कोला बी मिट्ठी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ते अज्ज अस जेह्ड़ी गल्ल करा दे आं सुहाग गीत पर, जेह्ड़े कि कुड़ियें दे ब्याह् दे बिच गाए जंदे हे, अज्ज ते कुतै बी सुहाग गीत नेईं गाए जंदे ते ना गै कोई गीतें दा साद्दा दिंदा कि कुसै दे घर ब्याह् ते कोई गीत गाने औंदियां जनानियां। की जे गीत गाने गी तां औन, उ'नें औंदे गै निं। औंदे गै निं ऐ ते ओह् अस अपने इस विरसे कोला गै दूर होई चुके दे हून लोक। नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, उसी पता गै निं कि सुहाग गीत केह् होंदे न, जी, जी। घोड़ियां केह् होंदियां हां, सिट्ठनियां केह् होंदियां हां, असें छंद केह् होंदे हे। जी, जी, जी। एह् जेह्ड़ा पराना कल्चर हा साढ़ा, किन्ना अच्छा कल्चर हा। बहुत। ते जि'यां ओह्, जदूं में सुहाग तुसेंगी लगा सनान कि जदूं कुड़ी आह्लें दे घर रिश्ते बास्तै औंदे हे ना, हां जी। ते उ'नें दिनें कुड़ी गी मुड़ा नेहा दिक्खने औंदा। हां, हां, हां। उ'नें दिनें जेह्ड़े रिश्तेदार हे, ओह् बी नेईं औंदे। कौन आंदा हा? ते घर आह्ले जेह्ड़े ओह् पंत परोह्त भेजदे हे। जी, जी, जी। परोह्त औंदा हा रिश्ता लेइयै, तां कि ओह् दस्स पांदा कि फलाने दा मुड़ा ऐ ते फलाने दी कुड़ी ऐ। ते कुड़ी आह्लें दे बी परोह्त औना ते मुड़े आह्लें दे बी परोह्त गै औना। अच्छा। ते फ्ही उ'ऐ रिश्ता करवांदे हा। ते हून बल्लें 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 ऐसा कल्चर असें मतलब कि अपना खत्म करा दे आं कि अज्जकल ते आमने सामने बेहियै गै गल्लां होंदियां न। जी, जी। उ'नें दिनें शर्म हजा बड़ी ही, इक दूए दा मान सम्मान हा, पर हून मान सम्मान कुत्थै ऐ? बिल्कुल गै खत्म होई गेआ। ते जिस मौके एह् कुड़ी गी मतलब कि ओह् दिक्खने आस्तै औना ते कुड़ियां बी छप्पी छप्पी दिखदियां हां। ते शर्म करदियां हियां। शर्म करदियां हां। शर्म करदियां। ते ओह् गांदे ना अदूं सुहाग, में तुसेंगी सनान लगा। सनाएओ दर्शकें गी। ओह् माऊ ते धी दा सुहाग हा ते ओह् अदूं गांदियां हां। अंबिया हेठ खिन्नू खेढदी ऐ, तेरे सौह्रे दा आए। आह, आह। कुड़ी क्या, छप्पी जा, छप्पी जा, छप्पी जा, छप्पी जा, धीए मेरड़िए, तेरे सौह्रे दा आए। वाह, वाह, क्या बात। कि'यां छप्पां, कि'यां छप्पां, माए मेरड़िए, बाबल सद्दे तां आए। आहा, क्या बात है। किन्ना मिठास और किन्ना मिट्ठापन एह्दे च, सुहाग च। और सोआल जवाब होंदे मावती दे एह्दे च, सुहाग च। जी, जी। और सुहाग ऐसे हे कि एह् जदूं जदूं बी गाए जंदे हे ते एह् मना गी बड़े ठेस पुजांदे हे, क्योंकि धियां होंदियां गै ऐसियां न, बिल्कुल। बगाने घर जानियां होंदियां। फ्ही बी अस सोचने आं, चलो, बगाना घर ते उसी नेईं आखी सकदे, नेईं, उत्थै ते में लगा हून। लेकिन है कि कुड़ी सोचदी ऐ, हां, बिल्कुल, कुड़ी सोचदी ऐ कि सौह्री आखदे, "धीए, एह् कम्म सिक्ख, तूं बगाने घर जाना ऐ।" हां, लेकिन बगाना घर निं होंदा। बगाना घर निं होंदा। पर ओह् केह् आखदे न सौह्रिये? जी, जी। "केह् ऐ यरो, ओह् बगाने घर आई दी ऐ बेचारी।" हां, नेईं। सोच गलत ऐ ना। सोच गलत, पर मिगी एह् दस्सो समाज दे लोको, ते कुड़ियें दा असली घर केह्ड़ा ऐ? केह्ड़ा ऐ? सौह्रिये आखदे, "बगाने घर आई ऐ।" ते मां प्यो आखदे, "बगाने घर जाना।" ते ओह्दा अपना घर केह्ड़ा होआ? बिल्कुल, बिल्कुल। विचार करने जोग बड़ा विचार करने आह्ली गल्ल ऐ। बिल्कुल, बिल्कुल। और अस अपनी एह् जेह्ड़ी रीति रिवाज न साढ़े, इसी नभाने आं अस। क्योंकि आखदे ना, राजे महाराजे बी धियें गी नेईं रक्खी सके। ओह् बी जेह्ड़े कि मतलब कि अपने कुड़ियें गी, धियें गी डोली च पाइयै ते बगाने घर भेजदे गे। हां। मतलब कि सौह्रियें दे घर भेजदे हे। हां। बगाने घर निं अस आखगे, सौह्रे भेजदे हे उसी, जित्थै उ'न्नै अपनी पूरी उम्र कट्टनी। अच्छा, जिसलै रिश्ता होई जंदा हा ते फिर ब्याह् शुरू होंदा हा। ओह्दे बाद च महाराज ब्याह् होई जंदा हा शुरू। ठीक। ते ब्याह् दे बिच केह् होंदा हा भई, अपनी बरात जिसलै आई जंदी ही ते बेदें दे बिच महाराज, केवल जी, अज्जकल ते बेद होंदी गै नेईं। पैह्ले दो दो बेदां होंदियां हियां जी, इक अंदर बेद होनी, हां, ते इक बाह्र बेद होनी। स्हेई। जिसलै अंदर बेद होनी ते उसलै बक्खरे सुहाग होंदे हे, ते जेह्ड़ी बाह्र बेद होंदी ही उसलै बक्खरे सुहाग होंदे हे। ते हून अंदर बाह्र कुत्थूं निं, पैलेस च जाइयै ते ओह् पैलेस च जाइयै ब्याह् करदे न। करदे न, ते अंदर बाह्र कुत्थूं करनी? अंदर बाह्र उ'नें कुत्थूं करनी? ओह् खत्म। ना महाराज कोई बेद गड्डदा, ना कोई ब्याह् दे बिच में केइयें दे घर दिक्खना, ना ओह् सांत करदे न जागता दी, ओह् केईं ते इ'यां गै खुत्त मकांदे न। खुत्त मकांदे। ना कोई ओह् आखदे न बैंटी जिदे बी जागता गी सांत करांदे न, कन्नै ओह् तोरन कोठे पर महाराज, बिल्कुल टोटल खत्म होई गेआ जी। अज्ज बच्चें गी पुच्छो तुस, तोरन केह् होंदा, पता पता ही नेईं। दिक्खो, तरक्की बाद्धा ते होना चाहिदा, तरक्की आह्ले पासै जाना चाहिदा, लेकिन एह् अपना जेह्ड़ा कल्चर ऐ, विरसा, इसी भुलाना ते नेईं ना चाहिदा, इसी कन्नै कन्नै लेई चलना चाहिदा। ते जिस मौके ओह् अंदरली बेद होंदी ही ना, हां जी। ते उस मौके केवल जी अपने जनानियां बेही जंदियां हियां उत्थै अंदरें, ते लाड़ा आई जंदा हा अपने। जिसलै लाड़ा आई जंदा हा ते उसलै बौंह्दा हा, जिसलै बौंह्दा हा ते उस मौके सुहाग गाए जंदे हे। अच्छा। उसलै केह्ड़ा सुहाग गाया जंदा हा, ओह् बी में तुसेंगी लगा दस्सन। हां जी, हां जी। ओह् हा अपने, "नी तूं अंदर आ रानी, राधिके तुगी कान बलांदे। ओ नी तूं अंदर आ रानी, राधिके तुगी कान बलांदे। ओ नी में अंदर कि'यां आवां, कान जी मेरा जेवर छनके, जेवर छनके सुनी दे मेरे बाबल जी, सुन सुन सोच विचारे।" किन्ना दर्द भरेआ सुहाग हा एह्। बिल्कुल, बिल्कुल। जदूं जदूं बी अस सुहाग गीत दी गल्ल करने आं ते केवल जी मन भरोई जंदा, अक्खां भरोई औंदियां न, की जे धी दा बछोड़ा गै ऐसा होंदा ऐ। नेईं, बिल्कुल जी, बिल्कुल। स्हेई गलाया तुसें। ते इ'यां गै अस जेह्ड़े सुहाग न, जेह्ड़े अपने अग्गें अग्गें बधदे जंदे हे, ते ग्राएं पिंडें दियां जेह्ड़ियां साढ़ियां मामां भैनां होंदियां हां ते ओह् सुहाग गीत गांदियां हां। उस ब्याह् च पूरा ग्रां गै शामल होंदा हा। हां, पता लगदा कि अज्ज फलाने दे घर ब्याह्, ते अज्ज ते महाराज गुआंढियें गी बी निं पता भी कुसै दे घर जाना ना जी, कि'यां। बिल्कुल निं। अज्ज कोई कुसै दी दुआठन निं टपदा जी। टपदा, नेईं टपदा जी। उसलै प्रेम भाव हे। प्रेम भाव हा, हिरख प्रेम हे, समोग इक दूए कन्नै बड़ा अपने, केह् आखदे न, अपने प्यार मुहब्बत ही। प्यार मुहब्बत ही, बिल्कुल, बिल्कुल। समें दे स्हाब कन्नै इंसान गी बदलना बी चाहिदा ऐ, लेकिन एह् अपना जेह्ड़ा विरसा, अपना कल्चर, उसी छोड़ना निं चाहिदा। कल्चर गी छोड़ना निं चाहिदा बी। दिक्खो जी, अज्जकल केह् ऐ कि अगर कुसै दे घर कुतै ब्याह् होआ दा बी होऐ ना, ते लोक केह् करदे, जां ते कोई टेप रिकार्ड लाई लैंदे, ओह्दे च सुहाग गीत लाई ओड़दे। लाई ओड़दे आ। नेईं, ते कुत्थै जनानियां बजदे? बगड़ी। कुत्थै असें सुने निं हून कदें। दिक्खो, जंदे गै रौह्ने ब्याहें शादियें च, ते हून कोई टेप रिकार्ड च बी सुनने निं मिलदे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। लोकें जेह्ड़ा ना टोटल गै अपने कल्चर आह्ला बेड़ा गर्क करी ओड़ेआ। और कु'नें कीता? असें आपे कीता। असें आपे कीता, कोई होर कुसै होर कल्चर दा थोह्ड़ी करना आया, असें आपे आखदे ना कि कुसा दी भाशा गी मारना होऐ ना, जी, जी। ते पैह्ले ओह्दे कल्चर गी मारो। कल्चर गी मारो, बिल्कुल, बिल्कुल। कल्चर गी मारना होऐ ते भाशा गी मारो, भाशा गी मारना होऐ ते कल्चर गी मारो। बराबर गै गल्ल आई गेई ना। बिल्कुल, बिल्कुल। ते असें इस चीज गी भुल्लना निं चाहिदा, अपने विरसे गी, अपने कल्चर गी। हां, ठीक ऐ, तुस अग्गें बधो, बधना अच्छी गल्ल ऐ, लेकिन एह् कि अपना जेह्ड़ा कल्चर, उसी कन्नै लेइयै चलदे ओ ना, किन्नी मिठास, जि'यां तुसें सुहाग क्या बात ऐ जी, बड़े अच्छे। सनाया। ते हून दिक्खो, एह् बक्खरे बक्खरे सुहाग हे। अच्छा। जिस मौके लामा फेरे होंदे, हां जी। उसलै बक्खरा सुहाग हा। जिस मौके इक, मतलब, उत्थै प्रथा ही इक कि पैह्ले लोक जेह्ड़े कि बेदी दे उप्परें लाड़े गी कौलियां दिंदे हे। हां, ओह् ते अजें बी ग्राएं अजें बी ग्राएं पिंडें च हैन। ते उसलै बक्खरा सुहाग हा। ओह् केह्ड़ा? जो मौके लामां लैनियां, उसलै बक्खरा सुहाग हा। हून में ओह् तुसेंगी लामें आह्ला लगां सुहाग गान, ते जो मौके लामां होंदियां ते कि'यां ते ए सुरगै दा उतरे देवते, बेदी आन बैठे। ए बेदी गी लगदे, ए थम्मै गी लगदे घुंघरू, बेदी लगदे नापे। ए कान्ना ने लामां लेई लेइयां, कोल बैठड़े मापे। दिक्खो, मां प्यो कोल बैठे दे होंदे ते अपने रीति रवाजें दे कन्नै पंडत होर मंत्र पढ़दे जंदे ते जेह्ड़ा जागत कुड़ी जेह्ड़ा, जिसी अस लाड़ी लाड़ा आखने आं, ते ओह् लामां फेरे होंदे लै दे। मगर उस मौके बी जेह्ड़ा जेह्ड़ा बी सुहाग सुनदा ऐ, ते ओह् जनानियां जेह्ड़ियां साढ़ियां अपनियां मामां भैनां न जेह्ड़ियां, जां औरतां बाकी, ओह् एह् सुहाग गांदे गांदे उं'दियें अक्खें च बी परसिज्जली जंदियां और उं'दियां अक्खां बी जेह्ड़ियां बचैरी भरोई जंदियां। उं'दियां गै नेईं, पर जेह्ड़े कोल बैठे दे होंदे, केईं बारी ओह् बी रोंदे। हां, बिल्कुल, बिल्कुल। ते इ'यां इ'यां गै सुहाग जेह्ड़े न साढ़े बड़े प्रचलित सुहाग, बड़े अच्छे अच्छे सुहाग। इ'यां दिक्खो, जो मौके ओह् गांदे न, "तेरे बावल जी बेदी जे बोलदे न तोते, तुस बोलदे की नेईं? मेरे बावल जी बेदी दे अंदर खड़ोई, मैं छम छम रोई।" केवल जी, किन्ने अच्छे सुहाग न। बिछोड़ा, बिरहापन, दर्द। इक पता कुड़ी गी कि हून में बगाने घर जा दी आं। उ'नें दिनें दी गल्ल ऐ। पर केवल जी, अज्ज दी तुसें लगा गल्ल सनान, अज्ज हर कुड़ी ने 20-20 ज्हार दा मेकअप होंदा कराए दा। हां। ते ओह् निं रोंदी बी, ओह् की रोऐ? मेकअप थोह्ड़ा खराब होई गेआ। अगर में रोई ते मेरा ते सारा सत्यानाश होई जाना, जेह्ड़ा 20 ज्हार दा में थुप्पड़े दा मूंहा पर। पर उ'नें दिनें एह् मेकअप आह्ला जमाना नहा। अंदरे बच्चे रोंदे हे, उसी पता में अपनी माऊ कोला विदा होआ दी आं, अपने प्यो कोला विदा होआ दी आं, अपनी भैनू कोला, अपनी स्हेलियें सखियें कोला में जा दी आं। विदाई मौके केह्ड़ा विदाई मौके बी महाराज बड़े अच्छे अच्छे सुहाग हे। ते ओह् केह् हा कि अज्जकल कुड़ियां केह् करदियां, भी घरा च बौंह्दियां ते टाटा करदियां खाल्ली, ते अपने बस जी मुक्की जंदा कम्म। ओह् होआ कि कुड़ी रोई रोइयै बचैरी फामी होई जंदी ही ते उसी डोली च बठाया जंदा हा। हून डोली दा जमाना बी गेआ खत्म। हां, डोली हून कुत्थै? कुत्थै डोली लभदी गै निं जी, ग्राएं पिंडें च बी निं डोली लभदी, बड़ी घट्ट लभदी। जी, जी। ते ओह् में तुसें गी हून विदाई आह्ला सांग, जेह्ड़ा सुहाग गीत हा, ओह् लगा सनान। ओह् हा, बाबुल धर्म करेंदेआ, मिगी रक्खी लै अज्ज दी रात वे, मिगी रक्खी लै अज्ज दी रात वे। कि'यां रक्खां धिये मेरिये, मेरा धर्म छीन होई जामदा, मेरा धर्म छीन होई जामदा। देसां दी मैं कूंजड़ी, परदेसां मेरे आलड़े, परदेसां मेरे आलड़े। जेह्ड़े विदाई दे गीत जेह्ड़े गाई जंदे हे, जदूं ओह् गांदे हे ते बड़ा इ'यां मतलब कि मन गी बड़ा होंदा हा। जी, बिल्कुल, बिल्कुल। ते इस किस्म दा जेह्ड़ा कि अस मतलब कि अपने कल्चर कन्नै रिलेटेड हे, और साढ़ा कल्चर जेह्ड़ा बल्ले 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 खत्म होई गेआ। जी, जी। खत्म करने च एह्दे जिम्मेवार कौन ऐ? अस आपे, आपे अस जिम्मेदार अस आं जी। ते इसी अस कि'यां अग्गें कन्नै चलाई सकने आं? थुआढ़ी केह् सलाह इसी ऐ? केह् ऐ कि दिक्खो, अगर अज्ज बी असें अपनी संस्कृति गी, अपनी रीति रिवाजें गी जिंदा रक्खना ऐ, पैह्ला नंबर ते असें डोगरी बोलनी ऐ। बिल्कुल। साढ़ी औने आह्ली पीढ़ी जेह्ड़ी ऐ, उसी पता होना चाहिदा कि डोगरी केह् ऐ, जी, जी। कि'यां डोगरी बोली जंदी ऐ। अज्ज ते, हून ते मिगी इब्बी खुशी आह्ली गल्ल तुसें लगा सनान, सुनेआ कि डोगरी स्कूलें दे बिच बी कंपलसरी होई गेई ऐ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अठमें शेड्यूल च आई गेई। हां। एह् ते काफी देर दी आई दी ऐ। पर इक चीज ऐ ना, केइयें स्कूलें च ते डोगरी च गल्ल बी निं करन दित्ती जंदी। पर ओह् करने बाह्र कड्ढी ओड़दे। हून इस मौके जेह्ड़ा हून समें आवा दा ऐ, हून मतलब कि डोगरी गी जेह्ड़ा कि मान्यता थ्होई दी ऐ और हर स्कूल दे बिच डोगरी लग्गनी ऐ। लग्गनी बी चाहिदी। लग्गनी बी चाहिदी। ते एह् गल्लबात ऐ, ते इ'यां मतलब कि असें अपने कल्चर गी जिंदा रक्खना ऐ, ओह् तां गै रक्खी सकने आं कि एह्दे च शाना बशाना सारे डुग्गर प्रदेश दे लोक जेह्ड़े किट्ठे होइयै चलन और अपनी मां बोली कन्नै प्यार करन। प्यार करन, बिल्कुल, बिल्कुल। शर्म निं करन, प्यार शर्म निं करन, प्यार करन। जद तक अस अपनी डोगरी कन्नै, मां बोली कन्नै प्यार करगे, तद गै अस भारत दे विकास आह्ली गल्ल करी सकने। करी सकने। तां गै अपनी अस संस्कृति गी, रीति रिवाजें गी अग्गें लेई जाई सकने आं और औने आह्ली पीढ़ी गी दस्सी सकने आं कि अस डोगरे आं। डोगरे आं। इक गीत बी है ना, अस डोगरे आं। आखने आं शाना कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसाना कन्नै। एह् अपने सलाथिया ब्रदर होरें गाए दा ऐ ते बृज मोहन हुंदी कंपोजिशन ऐ और पद्म श्री पद्मा सचदेव जेह्ड़ियां न साढ़ियां, इसलै बेचारे स्वर्ग सधारी गेदियां, स्वर्गवास होई गेदियां न, उं'दे हत्थें दा लखोए दा गीत ऐ। उं'दी कलमबंद होए दा गीत हा, बहुत अच्छा प्यारा गीत ऐ। चलो बजोगी जी, बड़ी शैल तुसें लो पाई इस विशे पर कि घोड़ियां जां सुहाग, घोड़ियें पर फिर गल्ल करगे। सुहाग केह् होंदे, जी, जी, जी। केह्ड़े केह्ड़े मौके पर गाए जंदे हे, एह् ते मती सारी गल्ल होई सकदी ऐ, लेकिन समें घट्ट ऐ। हां, में दर्शकें अग्गें इ'यै आखग कि प्यारे दर्शको, अस अपने डुग्गर कल्चर कन्नै, कल्चर दी गल्ल करा दे आं, ते असें म्हेशां अपने कल्चर कन्नै प्यार करना चाहिदा। अगर तुसें गी अपनी मां बोली कन्नै प्यार ऐ, ते तुस साढ़े चैनल गी लाइक, शेयर ते सब्सक्राइब जरूर करेओ, तां जे अस तुं'दे तक अपने औने आह्लियां होर जेह्ड़ियां साढ़ियां समाजिक बुराइयां न जां साढ़े कल्चर दियां होर गल्लां बातां न, अस ओह् बी थुआढ़े तक पजाई सकचै। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल बजोगी साहब, तुसें अपना कीमती टाइम कड्ढेआ, साढ़े दर्शकें कन्नै रूबरू होए, ते तुं'दा मता मता धन्नवाद। शुक्रिया केवल जी।